अभी आप सुन रहे हैं राजा अफरोज को। सुना हो चाचा सुना है चाची सबके यह समझावे के बाद। सुना हो चाचा सुना है चाची सबके यह समझावे के बाद। 5 अप्रैल के 9 बजे रात में 9 मिनट दिया जलावे के बाद। मोदी जी के बतिया के मान के कोरोना वायरस के भगावे के बाद। आइल बाबा वायरस चीन से सुता नहीं केहू निहिन से। जियल हराम भइल सब परेशान भइल कटेला रात गिन गिन के। आइल बाबा वायरस चीन से सुता नहीं केहू निहिन से। जियल हराम भइल सब परेशान भइल कटेला रात गिन गिन के। बात के मान के भारत के सान के सुनल भैया बढ़ावे के बाद। 5 अप्रैल के 9 बजे रात में 9 मिनट दिया जलावे के बाद। मोदी जी के बतिया के मान के कोरोना वायरस के भगावे के बाद। लिखेला रेटर बल्कि रिसाना हो समझाना ये करा के सपना हो। बात की कत करला सरी कत ना त खोदे बस अपना हो। लिखेला रेटर बल्कि रिसाना हो समझाना ये करा के अपना हो। बात की कत करला सरी कत ना त खोदे बस अपना हो। गायक अफरोज हो कहेला रोज हो कोरोना वायरस भगावे के बाद। 5 अप्रैल के 9 बजे रात में 9 मिनट दिया जलावे के बाद। मोदी जी के बतिया के मान के कोरोना वायरस के भगावे के बाद।